ख्रिस्त में प्यारे आयो आबा भाई और बहन मन, आज साधारण काल के 13वां इतवार में हमरे मन प्रवेश कर ली। प्रभु यीशु के प्रेम, शांति और कृपा रौरे सब मन के मिलक। हमरे मन जानिल, जे मन सच्चे प्यार करेन उ मन अपन प्यार के प्रकट करे के लगिन दुख और तकलीफ उठाए से नहीं हिचकिचाएन। आज के तीनों पाठ प्रभु यीशु ख्रिस्त और अब परमेश्वर यह रहस्य के हमार बीच में प्रकट करेना, हमरे मन के चुनौती देवेना कि हमरे मन प्रभु यीशु के सच्चा प्यार के महत्व के बुझा से ले आज के तीन मुख्य मुद्दा उपरे मैं अपन चिंतन रौरे मन के सामने रखे खोजना। पहला, प्रभु यीशु के क्रूस मारन। हमरे मनवा जाइत लगिन क्रूस तो दुख, तकलीफ, विपत्ति और मारन के चिन्ह बतायल, मगर परमेश्वर के ओर से ओहे क्रूस द्वारा परमेश्वर अपन महान प्रेम के हमरे मनवा जैत लगिन प्रकट कर लाए। संत योहन के सुसमाचार अध्याय 3:16 में हमरे मन वचन सुनीला, परमेश्वर मनवा जैत कितना प्यार कर लाए कि वो अपन एक लौता बेटा के हमार मनवा जैत लगिन सौंप दिलाए, जेकर द्वारा कि जे को ओकर ऊपर विश्वास करवाए से मन अनंत जीवन पवाए। हमरे मनवा जैत के सोच लगिन जे क्रूस दुख, तकलीफ, मारन के चिन्ह के एक बहुत बड़ा सजा है के हथियार है के परमेश्वर ओहे मनवा के हथियार के मारन के चिन्ह के जरिया के बदलाए के अपन सबसे महान असीम प्रेम में बदलाए दिलाए। जे प्रेम की हमरे मन के सिर्फ 2-4 दिन लगिन 80 साल लगिन जीवन नहीं, मगर ईश्वरीय जीवन अनंत जीवन हमरे मन के देवेल। वही जीवन में सहभागी होए के लगिन प्रभु यीशु आज के सुसमाचार द्वारा चुनौती देवे ना, न्योता देवे ना कि यह अनंत जीवन के डहर में यदि कोई भी आयो अबा भैया बहन परिवार के रिश्ते बंधु कोई भी यदि रुकावट बनवाए तो तोहरे मन मोके चुनबा, तब एकला तोहरे मन स्वर्ग राज पहुँचे परबा। प्रभु यीशु के रहे चुनौती हमर लगिन एक न्योता बनेला। हमरे मनवा जैत लगिन क्रूस तो दुख, तकलीफ और मारन के चिन्हा दिसेल, मगर परमेश्वर हमरे मनवा जैत के रहे दुख, तकलीफ और क्रूस के मारन के प्रतीक के वो सबसे सुंदर और महान मुक्ति के जरिया हमरे मनवा मन के मारन के ओहे हथियार के वो हमार मुक्ति के सुंदर साधन बनाए दिलाए। यहे द्वारा परमेश्वर अपन वचन के अपन मुक्ति के काम के हमार लगिन प्रकट कर लाए। संत योहन के सुसमाचार अध्याय 3:16 में वचन कहेला, परमेश्वर मनवा के इतना प्यार कर लाए कि वो अपन एकलौता बेटा के दुनिया में दे दिलाए, जे के उनकर ऊपर विश्वास करवाए वो अनंत जीवन पवाए। यह आनंद जीवन पावे के एक डहार वल्लक क्रूस के डहार। प्रभु यीशु यह क्रूस द्वारा अपन जीवन से बढ़कुन हमरे मन के प्यार कर लाए और हमरे मन के वही स्वर्ग जीवन डहार के खोल दिलाए, जेकर द्वारा कि हमरे परमेश्वर के वही अनंत जीवन के सहभागी होवे पारब। से लगिन प्रभु यीशु हमरे मन के आज न्योता देते हुए कहे ना, एहे अनंत जीवन के डहर में जदि भी केकरो आयो अबा, भैया बहन, रिश्तेदार मन यदि रुकावट बनवाए, तब तोहरे मन मोर रिश्ता के, मोर बचन के तोहरे मन ग्रहण करबा और मोके विश्वास करबा। उकर मतलब प्रभु यीशु ख्रिस्त है हमर जीवन के डहार, सच्चाई और जीवन हेकाए। और से लगिन हमरे मन ओहे क्रूस के, प्यारे भाई और बहन मन, अपन गिरजाघर में क्रूस के चिन्ह लगाइल, हमार घर दूरा में क्रूस के चिन्ह लगाइल बड़े गर्व से। और हमरे मन हर काम के शुरू में पिता, पुत्र, पवित्र आत्मा के एहे वचन द्वारा, एहे पवित्र त्रित्व के नाम द्वारा आशीष मांगीला, कृपा मांगीला। यानी हमर धर्म क्रूस के धर्म है के, हमर धर्म क्रूस के डहर है के, एहे हमर लगिन सच्चा प्यार के जीवन है के। दूसरा बात, स्नान संस्कार। प्रभु यीशु ख्रिस्त के रहे मारन द्वारा हमरे मन के स्नान संस्कार मिलक। रोमी के चिट्ठी में वचन पढ़ेला, रोमी 6:23 में, कि हमरे मानवा जाइत केर पाप लगिन मारन वेतन बनलक, मगर प्रभु यीशु एहे हमर मरण के बदलाय के अनंत जीवन में बदलाय दलाए। यानी हमारा स्नान संस्कार प्रभु यीशु के मरण से शुरू होवेल, जेकर द्वारा कि प्रभु हमार मरण के ले गेलाए अपन ऊपरे और हमरे मन के जीवन के रे स्रोत दिलाए। यानी प्रभु यीशु के मरण हमार लगिन जीवन के डहार बनलक। और से लगिन हमरे स्नान संस्कार पावैया मन लगिन स्वर्ग के दूरा खुलक। कभी कभी हमरे विश्वासी भाई और बहन मन सोचिल कि स्नान संस्कार पाली, हमरे मन के अनंत जीवन के सर्टिफिकेट मिल गलक। नहीं, सर्टिफिकेट नहीं मिले, ई तो सिर्फ हमर जीवन यात्रा के शुरुआत के। और से लगिन एहे स्नान संस्कार हमर संस्कार मन के शुरू है के, सब संस्कार मन के आयो है के। एहे स्नान संस्कार द्वारा हमरे मन ई दुनिया से ऊ दुनिया, यानो ईश्वरीय राइज बटे यात्रा करीला, हमरे मन डहार हिठीला। से लगिन रौरे मन नहीं सोचब कि स्नान संस्कार पावर द्वारा हमरे मन के स्वर्ग राइज मिलक। नहीं, हमरे मन स्वर्ग राइज बटे हमरे मन यात्री कलिसिया के साथ में एक साथ यात्रा करा थी। और से लगिन एह स्नान संस्कार द्वारा हमरे मन ईश्वर के अपन बपौती के हकदार हुआ थी, जे द्वारा कि ईश्वर के बेटा बेटी बन के हमरे मन वहे स्वर्ग राइज बटे हमरे मन कलिसिया के साथ में यात्रा करा थी। हमरे मन अपन जीवन के मकसद के, ईश्वरीय वचन के अपन जीवन के ढाल बनाए कुन एहे बटे यात्रा करते रहा, तब एकला प्रभु यीशु के रोहे क्रूस डहार और हमार स्नान संस्कार दुयो मिल के हमरे मन के वही जीवन डहार में हमरे मन के आगे ले जबाएं। तीसरा बात, यह लगिन हमरे मन प्रभु यीशु के हमार जीवन में, हमार रोज रोज के संबंध में आविष्कार करब। उत्पत्ति ग्रंथ 1:27 में वचन कहेला, परमेश्वर हमरे मनवाजैत के अपन रूप में बना लाए। उकर मतलब परमेश्वर मनवा मन के रूप में हमरे मन के दिस्तार करेना, दिस्तार होवे ना। से लगिन हमरे मन हमारा धार्मिक जीवन में एक दूसरे के प्रति सेवा भाव रखे जरूरी है। इस सेवा भाव हमार धार्मिक जीवन के एक अभिन्न अंग है के। आज के पहला पाठ में हमरे मन सुन ली का लिखे, सुनेन केर उ दंपति नबी एलिशा के सेवा कर लाए और उ मन शायद कहियो नहीं सोच रहे कि परमेश्वर के इतना सुंदर वरदान मिलक, उनकर जीवन में एक नवा छुआ के ईश्वर के एक वरदान के रूप में पलाए नबी एलिशा के विनती द्वारा। से लिखे हमरे मन भी मत्ती 25 और 31 के वचन से आगे पढ़िला कि प्रभु वचन कहेला, यदि तोहरे मन छोट से छोट मोर भाई और बहन लगिन जे कोनो करला, से सब कोनो तोहरे मन मोर लगिन करला। उकर मतलब, जब जब हमरे मन केहू दुखी, तकलीफ, कष्ट, विपत्ति, बीमारी में रहल लाचार, पीड़ित भाई या बहन के हमरे मन सेवा करीला, तब तब प्रभु यीशु के हमरे मन सेवा करीला। से लगिन तो हमार आयो कलिसिया कितने शुरू से है, कलिसिया के शुरू से यह सेवा भाव के रखेल और से लगिन हमरे मन यह क्रूसमय जीवन डहर हमरे मन जे मन स्नान संस्कार पाही, से सब मन प्रभु यीशु के यह दिव्य पवित्र जीवन डहर में हिटते हुए सेवा के जीवन के अपना। यह तो गेलक 20 तारीख के संत पापा ऐलान करलाए कि आयो मरियम केर जे आगे तीन आयो होय केर उनकर टाइटल रहे, कलिसिया केर आयो और सो पापी मन केर आयो, असरा केर आयो। इकर में एखन और तीन आयो संत पापा फ्रांसिस जोड़ दी हैं। वो है के कुमारी मरियम करुणा यानी दया केर आयो है कहीं, दूसरा कुमारी मरियम हमार असरा केर आयो है कहीं, तीसरा कुमारी मरियम हमार सो प्रवासी श्रमिक मन केर संत्वाना केर आयो है कहीं। संत पापा यह आयो केर ई रिश्ता के मजबूत करे केर मतलब ई होलक कि प्रभु यीशु संगे गहरा संबंध में रहे कुमारी मरियम से और बगरा केकरो संबंध नाखे। कुमारी मरियम यीशु के आयो एकला नहीं रहाए, मगर उनकर पहला चेला रहाए, पहला शिष्य रहाए। उ अपन बेटा प्रभु यीशु के अपन मन में, अपन दिल में, अपन गर्भ में, सगरो गतर में धारण कर लाए और अपन वही पवित्र गहरा रिश्ता के जीवन के जिलाएं। हमरे मन भी यह विश्वास में आयो मरियम के मध्यस्थता द्वारा, वह आयो मरियम के सहारा द्वारा हमरे मन भी हमर प्रभु यीशु उपरे जीवन के हर कड़ी में, हर मुश्किलता में पवित्र रिश्ता, गहरा संबंध और पवित्र संबंध के जीवन के जिया। तब हमरे मन सचमुच में यह दुनिया से ऊ जीवन, ईश्वरीय जीवन बटे हमरे मन एक दिन सगरो कलिसिया, हमर सब परिवार, भैया बहिन सब कर संगे ईश्वरीय राज के हकदार होवे पारब। प्रभु हमरे सब मन के यह काम में आशीष और कृपा देवक। आमेन।